बेटा, क्यूँ उदास रह्या करै सारी बार तू? देखूँ जब ना चेहरा उतरा उतरा लागे जा सै। तो माँ तन्नै ही बेरा है, अपणा घर के क्या हालात सै। किसे तै भी नौकरी की बात कर ल्यो, कोई हाँ कोनी भरदा। बेटा, सब किस्मत के खेल सै ये। तेरै भी नौकरी लिखी है ना तो पक्का मिलेगी, उदास ना होवै तू। मन्नै तो लागदा कोनी माँ कि इस जन्म में मन्नै नौकरी मिलेगी। जिसतै भी बात करूँ हूँ, एक बै तो हाँ कर ले है, फेर नाट जाए। कोई बात ना, आज जा तू, देखां किते बात बण जा तो। हाँ, जा के आऊँ माँ, रामवीर कोनी? हाँ। उसतै बात करी थी, न्यू बोल्या भाई, रपिये देख तन्नै 8000 मिलेंगे, न्यू है, थोड़े बहुत दिन काम सीखेगा, तेरा काम चल जाएगा। बेटा, ना तो 8000 भी ठीक सै बेटा, घर का खर्चा तो लिकड़ेगा। या बात तो सही कहै माँ, जा के आऊँ एक बै, जब बात बण गई ना, तो न्यू है के बेरा सोळे दिन आए जा अपणी। कोई बात कोनी बेटा, सब भगवान सुलटे दिन ले आवैगा, अर काम करेगा ना तो आपे आ जाएंगे। माँ, चिंता तो मन्नै गुंजन की खाए जा है, वा सुवासण हो रही है, तड़कै वा भी ठाणी है घर तै। बेटा, जो किस्मत में लिखी ना, वा बणेगी। ना तो तू कुछ कर सकदा, ना मैं। ब्याह रात आवैगी ना, तो रुक नहीं सकदी। ठीक है माँ। हाँ। एक काम कर दे, दो रोटी बांध दे। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। भाभी। क्या बात होगी? भाभी, मैं अपना रिजल्ट देख के आई हूँ। तू जल्दी बता फिर, कैसा आया? मैं फर्स्ट आई हूँ। फर्स्ट आ गई तू? हाँ। मैं, रुक जा। आराम तै। अच्छी बात है या तो। देख, दिन रात पढ़ा करदी, आज तेरी वा पढ़ाई सफलता में बदल गई। इबे कित सफलता हासिल हुई भाभी, इबे तो आगे पढ़ूंगी। फिर देखिए तू, सारे गांव में रुक्का पड़ जाएगा। गुंजन आईएएस बन गई। क्या भाभी? हो तो के था, तन्नै बेरा है, पहले ही हालात कितने माड़े चल रहे, क्यूकर पढ़ावेंगे, क्या कुछ करेंगे? तेरे भाई का काम कोनी लग रहा। तन्नै बेरा ना भाभी, मैं कितनी जिद्दी हूँ। कुछ किस्मत अपने हाथ तै बणाई जा है, अर भला ए मेरे हाथ में लकीर ना हो, लेकिन मैं अपने हाथ तै लिखूंगी। अर रही बात मेहनत की, तो मेहनत करांगे तो कामयाबी हासिल कोनी होवे? तो इसका मतलब हम तेरे पे बाहर काम करवावेंगे? लोग, गांव, समाज के कहेगा कि छोरी पे नौकरी करवाण लाग रहे हैं। भाभी, रिलैक्स, इतनी ना सोचे। मेरे मन में सिर्फ पढ़ना, और मैं जी जान लगा के पढ़ाई करूंगी। कभी कभी ना मन की इच्छाएं दबानी पड़ जाए घर की मजबूरी देख के। हम भी चाहवे कि तू पढ़, आगे पढ़ लिख के किमे बण, लेकिन मजबूर है, कुछ कर कोन सकदे। करांगे भाभी, बड़े आदमी बणांगे और सफलता भी हासिल करांगे। मैं तो न्यू कहूँ कि तेरे मुंह में गुड़ शक्कर, तेरी बात सच्ची हो जा। ये तो मन्नै फटाफट ना हलवा बणा खुआ दे। मन्नै नहीं, मेरे श्री श्याम जी नै। उसके कारण तो मैं आज अड़े ताईं पहुंची हूँ। ठीक है, चल। आजा। माँ कित है? अंदर है। दिल दीवाना पागल मेरा हो गया। टेम कितना भी हो, अपना है। कितने खाने हैं, बता। तन्नै के मतलब है? तू अपने काम तै काम राख, मैं अपने आप खा लूंगी। या खा के जगह गाल पर रैपटां। अरे मैं चाहूँ सूं तू मारे अर मेरे गालां नै टच करे, जब तो मजा है। बता, के पाणी पतासे खाण लाग रही है? किते कैफे में ले चालूं? तेरे तै कई बार समझा ली है, अर इब आखिरी बार समझाऊं मैं। लिमिट क्रॉस ना करे, ना मैं ऐसा काम कर दूं तेरी गैलां, कुत्ते खाणे खीर। अरे तू मन्नै पसंद आ रही है अर मेरा दिल तेरे पै आ रहा है। चाहे तू मन्नै खीर खुआ, चाहे कुछ खुआ, पर खुआ दे। बदतमीज लोगां नै कितना समझा लो, उनकै शर्म ना होया करे। इतना ए घणा दिल आ रहा है तेरा, तो यो दिल ना अपनी माँ बाण पे कुर्बान कर। अरे वे तो मर रहे हैं मेरे पे, पर मैं तो तेरे पे मरूँ ना। जुत्ती। हाय, तेरे नखरे। एक बात तो राज, भाभी तो पूरा छो आली है। ये जो घणी नखरे आली होया करे ना, चीज होया करे। सही है। आजा। कसूती पसंद है तेरी तो। भाई, 20 के म्हारे भी ला दे। बाबू, राम भी बढ़िया बरस गया। अरे बाजरा का बीज ल्या दे, ले बुआ द्यांगे। के बात, सारे काम मैं करूंगा के? फिर बीज, मन्ने ज्ञान तो कोनी, कौन सा लेना, कौन सा बोना, फिर तू न्यू कहेगा, ले अपने आप चल लो तम तो। ओए लाट साहब, उरा ना, नीची गुद्दी करके ना चल रहा। कोई शुभ काम खातर जाते हो ना, उसने रोक के ना करया करें। या ब्याह करण जा था, शुभ काम ने। तू काम बोल, मेरा काम अलग से। वो बाजरा के दाने बुआ दे, खाना हो जाएगा। तू के करेगा भाई? ईख लगा होगा, तू जाके बुआ दे। सब किमे यो है देखी जाके, तेरा भी किमे फर्ज होता होगा। तै बड्डा है घर का, यो बड्डा है। बाबू। छोरा जी, किमे कहने की जरूरत नहीं है। अरे। कोई हक कोनी, इस तै पूछ्या करियो कित जा सै, कित आओ सै, हाथां तै लिकड़ जाएगा ना, जिद बेरा लाग जाएगा आपने। किमे कोनी लिकड़े, यो कॉलेज में पढ़ा है। वो उघाड़ उघड़ेंगे ना, जिद बेरा पाट जाएगा। माँ, तुम तो पहले मेरा कैरेक्टर सर्टिफिकेट बना दिया। वो तो बेटा तन्ने अपना आप पे बना रख्या सै। दो दिन पहले अभी तेरा उलाना आया था घर ने। वा भी इसकी गलती है, यो तो खड़्या था, इसका भी नाम लिखा दिया मैं। बाबू, मेरा नाम कोनी आया, बीच में टांग अड़ावा धक्का है। ओ बेटा, चुप हो जा कई तरह, मन्ने बेरा तू आप के करण जा है। अरे बेटा, मेरा जाम्योड़ा है, मन्ने भी बेरा है तू किन पैड़िए चाल रहा है। कित्ते पैड़ी कोनी चाल रहा, जब तू ये उड़ाओगी तो गाम तो उड़ावेगा। मैं तो आपने समझाऊं, मैं गाम आगे कहण कोनी जांदी, अपने ना डांट ले। ठीक सै, ये जवानी के चार दिन थारे में भी आए थे और मेरे में भी आए थे, आके जा रहे हैं, सबने बेरा है कौन के कर सके है। रुक जा, रुक जा, इसकी उम्र सै, ऊपर तै हनुमान का छोरा, ईब अपने रंग नहीं दिखाओगा तो कद दिखाओगा? धर ले, धर ले, सिर पे धर ले, सिर भी तेरा ही फोड़ेगा फिर। मन्ने के आंट सै। माँ, तेरा तो रोज का काम हो गया, घर तै लिकड़्या ना कलेश शुरू। बेरा लाग जाएगा तेरे बाप ने भी। क्यों टेंशन लेण ला रहा है? मैं तेरा गेली सूं ना, किमे और पैसे धेले की जरूरत है? ना बाबू, घणे पड़े हैं अकाउंट में। ना दे दे, चप्पल टूट गई, चप्पल ले आऊंगा। तो तन्ने के काम सै? जोहड़ जाणा, भैंसां ने पाणी प्या के लाणा है। अच्छा, देखिए। वो बहनी जा सै। मांगण खड़िया का बालक सूं। कह दिए तेरे भाई ने, ल्या देगा। तो रुपया की जरूरत हो, और मैं मांग लूं चप्पल आए जब भी नहीं। वो ट्रैक्टर आला तै बात कर ले, बाजरा बुआ के आणा है। यो तो जाऊंगा, मेरे सिम रख्या ना सब किमे। के बात होगी? आए हो, जिब तै चुप ही बैठे हो, ना रोटी खाई, किसी बात की टेंशन है क्या? तू नू बता, टेंशन में ना बैठूं तो और के करूं? जिसका आगे भी हाथ पैर जोड़ूं हूं नौकरी खातर, एक बार तो हाँ करे हैं, पाछे दुदकार दे हैं। तो नौकरी मिल जाएगी, इब नू टेंशन लेने तै क्या नौकरी अपने आप चल के आ जाएगी? यार, इसमें मेरा के कसूर है, मेरी के गलती है? तू नू बता, हाथ पैर जोड़ना, नौकरी मिल जा तो अपना घर खर्चा भी जोर मारा करे जी। इब्बे म्हारे माड़े लग रहे हैं, और जब अच्छा टाइम आवेगा तो देखियो, नौकरी अपने आप चल के आ जाएगी। या बात तो मेरे समझ में ना आंदी कि अपने अच्छे दिन कद आओगे, कद मैं अपनी भाण खातर रिश्ता देखण जोगा होऊंगा, कद मैं मेरी माँ ने तीरथ पे घुमा के ल्याऊंगा, कद मैं तन्ने बाजार में ले जाके तेरी मनचाही साड़ी दुआ के ल्याऊंगा। मेरे तो नू ही समझ में ना आंदी, मैं करूँ तो करूँ के? श्याणा, थम पढ़े लिखे हो, अनपढ़ कोनी, बहुत अच्छी तरीके तै बेरा है तमने। कदे किस्मत तै ज्यादा कोनी मिला करदा। और रही बात घर की, दो पैसे कम हो तो गुजारा हो जाएगा, लेकिन घर में शांति होनी सबतै ज्यादा जरूरी है। या शांति तो बस रही है इस घर में, और सै के अपने धोरै? लाचारी, बेबसी। तो फिर मैं कोई काम धंधा देख लूं। पागल हो रही है? तो दो टाइम की रोटी तो मिलण लाग रही है ना, इतनी भड़क ना लेओ, काल ने थारे किम्मे हो जा तो मैं कित लागूंगी जाके? फिर कौन उस भाण का रिश्ता देखेगा और कौन उस माँ ने तीरथ पे घुमा के लावेगा? ठीक सै स्याणी, जो देखा है, नसीब में होगा वही मिलेगा। मन्ने भी अब सब्र करना सीख लिया। सब्र करोगे तो फायदे में रहोगे। मन्ने कदे थारे पै तो किसे चीज की डिमांड ना करी, अर भगवान ने जीजी भी इतनी अच्छी दे राखी है, वा तो बस पढ़ाई पढ़ाई पीछे बावली हो रही। अरे पागल, जो जीवन साथी मन्ने मिल रहा है ना, इसा भगवान सब ने दे। नहीं तो तेरा चेहरा पर हमेशा खुशी ही देखी है, कदे भी दुखी की एक लहर भी ना देखी। तो फिर बस टेंशन ना लिया करो। इब मैं खाणा लाऊं हूँ घाल के अर खा लियो। बोल, क्यों सुन्नी बनी बैठी है? भाई, मन्ने आगे पढ़ना है। ठीक सै बेबे, उड़ा ले तू भी तेरे भाई की गरीबी का मजाक। तन्ने बेरा है कि मेरा हाथ पल्ला इब किमे सै कोनी, फिर भी तू पढ़ना चाहो है ना, कोई बात कोनी, मैं किसे पै हाथ उधारे ठा ल्याऊंगा। उधारे क्यों ठा के ल्याओगा भाई? तेरी बेबे कमावैगी। पागल हो रही है, यो दाग भी लगवाओगी तू? भाई, इसमें दाग आली कौन सी बात है? हम दोनों ने मिलकर न्यू सोची है अक हम ट्यूशन सेंटर कर ल्यांगे, घरां बैठे का काम है। बेबे, बात इसी है, उसमें लगेगा खर्चा। अर तू न्यू बता, यो गाम राम के कहेगा? भाई, इसमें के खर्चा लागे था? अर थमने तो बेरा, म्हारे घरां कोई भी कोनी, म्हारे घरां पढ़ा लिया करांगे हम बालकां ने, अर थमने भी डिस्टर्ब ना होगा। हाँ भाई, श्वेता सही कहण लाग रही है। मन्ने अर श्वेता ने सोच रखी है कि मन्ने बेरा घर के हालात देख कर न अपने बालकां ने कोई भी ट्यूशन कोनी भेजे। अर इनका घर बढ़िया बन रहा है, मिलजुल कर न उड़ै नरे बालकां ने बुलावांगे, बढ़िया ट्यूशन पढ़ावांगे अर नरे रुपये आवेंगे। और गुंजन की पढ़ाई का खर्चा तो गुंजन अपने आप काढ़ लेगी फिर। हाँ, तन्ने चिंता करने की जरूरत कोनी रै। डिम्पल, इसमें तो कोई बुराई कोनी बेटा, कर लेण दे। ठीक सै बेबे, जिसी थारी इच्छा, थम कर लो। ठीक सै भाई। और जब फिर भी जरूरत पड़े तेरे भाई की, तो बता दिए, मैं आगे खड़ा पाऊंगा। मन्ने बेरा भाई, तू मेरी गेल्यां साये की गेल्यां खड़ा है, पर चिंता ना करे, तेरी भाण भी तेरी ढाळां छोरी कोन्या, भाई ही है। अर आपां ने तो बस एक बोर्ड बनवा के घर के बाहर लगवाना है, वो मैं अपने आप लगवा लूंगी। वो मेरी फ्रेंड करे लेगी, छोटी मोटी हेल्प तो मेरी। ठीक सै, कोई बात कोनी बेटी, तेरी राजी में राजी सां हम तो। ठीक है गुंजन, मैं जाऊं फिर, हैं? इतनी जल्दी? जल्दी के, घर का सारा काम पड़ा है, कर लूंगी जाके, माँ दुखी होगी फिर। ठीक सै, मैं आऊँ थोड़ी देर में तेरे धोरै। ठीक है। अर डिम्पल, दो पीसे घर आवेंगे, वा बात सै, घर में भी खुशहाली आ जाएगी बेटा। तेरी बात ठीक सै माँ, लेकिन मन्ने इसका 1 रुपया भी कोनी चाहिए। या अपनी पढ़ाई पे ही लगा लेगी, जितना भी रुपया कमावेगी। ठीक सै बेटा, यो फैसला भी तेरा ठीक सै, क्योंकि अपनी पढ़ाई तो पूरी हो जाएगी इसकी कमाई तै, तेरे पे बोझ कोनी पड़ेगा। ठीक सै बेटा। हो मात पिता ने माई। जन्म दिया। हाँ भाई, बोल। 3000 रुपये दिए। के करेगा? माँ, घणे सवाल जवाब ना करया कर, रुपये दे दे ल्या। तेरे बाबू पै ले ले, मेरे पै कोनी। मन्ने सारा बेरा सै, रुपयां का लेखा जोखा थम रखो हो, ठीक सै? देख भाई, रुपये दूंगी, लेकिन रुपये जद दूंगी जद तू मन्ने हिसाब देगा, एक एक रुपये का हिसाब लूंगी। माँ, मैं तेरा बेटा सूं, मैं थारा कोई काम करणिया कोनी जो मेरे कन हिसाब किताब लेगी। मेरा बेटा है ना, जिद्दे समझाऊं हूँ भाई, ठीक सै? एक तो तेरे बाप ने तू सिर चढ़ा रखा है, एक तू गलत लाइन पकड़ रहा है। माँ, दो चार उलाहने के आगे तन्ने तो गलत साबित कर दिया मैं। न्यू करे, तावली रुपया दे दे। भाई ले, पकड़ ये रुपये, मेरी के चलण देओ हो थम? सदा अपनी अपनी चलाई बाबू बेट्यां ने। तू फिर क्यों झिक झिक करया करे? रुपये दे के कोड़ ने। अरे झिक झिक ना करूं तो के करूं? हिसाब भी तो देणा हो सै मन्ने भी, तेरा बाप ताई। यो नकली तो ना है? हम नकली, कड़े तै होंगे नकली? तेरा बाप मन्ने नकली देगा? मैं कमाण जा सूं। देख्या? वो मन्ने जिसे दे जाए, उसे मैं तन्ने दे दूं सूं। अरे बेटा, मैं तन्ने राजी राजी समझाऊं सूं, गलत ना बरतिए बेटा, ठीक सै? ठीक। सुन जा मेरी, मैं गलत कोनी बेटा। हाय हाय। मैडम। अरे रुक जा, कड़े जागी? अरे कड़े जागी? हाथ छोड़ मेरा, मैंने कहा हाथ छोड़। मैंने कहूँ, कदे दिल आली किताब मेरे दिल आले सेंटर में खोल दे। फिर हम भी तो बालक ही हां तेरे आगे। ए, यो बोलने का हक मेरा है, तू तो बालक है। बता ने। जै भी मेरी गेल्यां बदतमीजी करी ना, तो मैं सारे गाम ने इकट्ठा कर लूंगी। हाँ, कर, कर ने। मैं भी न्यू चाहूँ, तू गाम ने इकट्ठा करे, अर मैं तन्नै अपणी भुआं में भर ल्यूं। फिर सारा गाम खड़्या खड़्या तमाशा देखे। शर्म लिहाज तो तेरे कती ना रह री राज, है ना? सारी तार कै बगा दी के? तेरे माँ बाप के संस्कार इतने गंदे हैं? माँ बाप पै ना जावै, माँ बाप तो कती संस्कारां की कूट कूट के भर राखे हैं। अर कुट्टे बाद में एक ओड्डे पैदा होया है, वो संस्कारां का भरया। अर तू उन संस्कारां नै सारे गाम में रुलवाता हांडै है। कदे किसे की छोरी छेड़ी, कदे किसे की। मेरे तै पंगा ना लेवै। दिल तेरे पै आ रह्या है, छेड़ूं औरां नै भी सूं, पर इस खातर। अच्छा, तो दोनों एक ए गंदी नाली के कीड़े हैं, जो गालां म्ह हांडैं रींगते। देख राज, या बात नहीं सहन करी जावैगी। बेशक तेरा प्यार हो। हाथ छोड़ मेरा। मैंने कहा हाथ छोड़। नीचे करे। हैं? मन्नै नहीं बेरा था इसकी हिम्मत इतनी बढ़ जाएगी। मैं तो इसनै प्यार तै हैंडल करण लाग रह्या था, पर इसके पर तो खुल गए, काटने पड़ेंगे। अरे, ये प्यार तै हैंडल करण आली कोनी, इसका किमे सांग सै तेरे आगै। मैं तन्नै पहले ही नाटूं था, तू बोला ना सच्चा प्यार सै, बन गया सच्चा प्यार। इसका राह भी घालूंगा, बहुत जल्द घालूंगा, और इसका रिजल्ट बहुत अच्छा होगा। देखांगे कितने के झंडे गाड़ेगा। किसकी गेल भिड़न लाग रही थी तू उड़ै डिग्गी धोरै? यो राजबीर था। क्यों, वे के कहवैं थे? किमे ना, दिमाग खराब कर राख्या था। असले ताड़ दिए, आगे सीधे सीधे लाइन पे। तो किमे कहते भी होंगे, अक खामखा ही सिर होगे। वो लाचार अपनी आदत है, छोरियां छेड़ते हांडै हैं। कोई छोरी बहाना देती तो उनकी गेल्यां जबरदस्ती करण लाग जा हैं। मतलब तन्नै छेड़ै थे वे? और के करेंगे मेरा यार, तू सवेरे किसी बात करण लाग रही। तो उसके मुंह पे क्यां तै ना मारे तन्नै? मार दिया मुंह पै आज ए। और कह दी दोबारा हाथ ला दिखा, जब थाने के चक्कर नहीं दिखा दी तो। ठीक करया। अर इसे इसे तो नरे हांडै हैं। मेरे तो नू समझ में नहीं आती, इन्नै शर्म आवै के ना आती। इनके घर में भाण बेटी कोन्या के? वा कोनी जब तो ये काम करते हांडै। अर नू भी कोन्या अक गाम की गाम में है, देख बेशरम कितने। सारी शर्म तार के बगा रखी है। पर मन्नै तो एक बात का बेरा सविता, गरीब की बेटी है ना, बेटी नहीं होती। और अमीर की बेटी की इतनी इज्जत करेंगे, मजाल है कोई आँख ठा के भी देख ले। और गरीब की नै सोचा, हमनै ने के कर दिया उसकी गेल्यां। या ए तो दिक्कत है, गरीब की छोरियां की तो इज्जत नै इज्जत समझते कोन्या, खिलौना समझैं ये। पर देख, आज तो चल तन्नै थप्पड़ मार दिया, अगर आगे इसी कोई हरकत हो ना तो तू भाई डिम्पल नै बता दिए। इब आपां छोरी जात हां, एकली भी के कर ल्यांगे, जै काल नै घरां ना बताई ना तो फिर बाद में घर के नू कहेंगे, म्हारे आगे जिक्रा ना करया। सविता, क्यों भड़क ले रही है? भाई आगे बताने की जरूरत कोनी, इतना दम ना उनमें, मैं अपने आप सीधे कर दूंगी। पर तू नू बता, बालक आ लिए? कोई ना, बालक भी आ जाएंगे, टाइम तो हो ही रहा है। छोड़ सारी बातां नै, तू एक कप चाय बना ले, मेरा सर में घणा तेज का दर्द हो रहा है। चाय तो बना ल्याऊंगी, पर खामखा की भड़क ना लिए तू। ना लेते। चल, इतने बालक ना आते, मैंने वो आराम कर ले तू, उन्नै तो मैं आप संभाल लूंगी। लाइट भी तो चली गई और थारे इन्वर्टर में दिक्कत आ रही है। वो ही तो, सारा दिन की लाइट कोनी थी आज, बैटरी बोल गई। डबल बैटरी टिकवा लो ना। हाँ, तन्नै कही है इब, इब बालक आण लाग गए ना, जद अपनी खूब कमाई होण लाग जाएगी, जद डबल बैटरी धरवावांगे, ठीक है? 50-50। ले, हम चाय बना ले। बना ले। माँ, मैं नू कहूँ थी, मैंने कहा फावड़ा ला देंदी वो, हाथ तै पटै है के यो घास, इतना सूखा तो होया पड़्या। फावड़ा के खुरपा ल्याऊंगी, उस तै पाड़ांगे बाखड़ी। ओ। ये बात हुई बेटी। तेरा के हो जाए है? म्हारे तो नू ही कोनी समझ में आंदा, किसे दिन हार्ट अटैक आ जाएगा मन्नै और मर जाऊंगी मैं। बावली हो रही के भाभी? तू भाभी कोनी, मेरी भाण जिसी है। हाँ, वो तो सूं मैं, पर मन्नै नू बता दे, तन्नै पा के गया? इतनी खुश क्यां तै हो रही है? मन्नै? हाँ माँ, मेरी मेहनत की कमाई की पहली तनख्वाह। ले मेरी बेटी, घर की लक्ष्मी तू सै। अरे मेरी लाडो। के बात, रोई क्यों बेटी? मन्ने सोची आज भगवान ने इस घर में दो दो खुशियां दे दी। हाँ। एक खुशी तो या कि जीजी ने पहली सैलरी मिली है। हाँ। और दूसरी खुशी या है माँ, थारे बेटे का फोन आया था, उसकी नौकरी लग गई। सच्ची में बेबे? भाभी। ये तो बहुत बड़ी खुशी है भाई घर में। ए बेटी, तो एक काम कर, आज तो कुछ ना मीठा मंगा के ना और भोग लगा दे भगवान का, और पड़ोस में भी बांट दिए। हाँ माँ, श्याम जी की कृपा है या तो, जो आज इस घर में दो दो खुशी आई है। श्याम जी की कृपा भी है, लेकिन तेरी मेहनत भी। मन्ने बेरा है, हाथ तंगी के वजह तै तन्ने मेहनत करने में पीछे कोनी हटी तू। अपनी पढ़ाई कंटिन्यू राखी तन्ने, चाहे। हमें माफ कर दिए, हम तेरे सपने पूरे कोनी कर पाए। बावली हो रही के भाभी, जरूरी थोड़ी ना है कि तम सपने पूरे करो। सपने तो मैं भी पूरे कर सकती, पर थारा साथ जरूरी था। और थारे साथ के कारण तो आज मैं आड़े हूँ। गलत कहूँ माँ? ना बेटी, ठीक है। ना परिवार तो ऐसा हुआ जो छोरी की खुद टांग खींच ले पीछे ने कि ना घर का काम कर, ब्याह कर जा। पर तमने तो मेरा हौसला बढ़ाया माँ, है ना भाभी? ठीक है। चुप हो जा। और आज के बाद तेरी आंखों में मन्ने एक भी आंसू कोनी दिखने चाहिए। ठीक सै। अच्छा, अब मुझे यूं बता दो कि खाओगे क्या तुम? खीर, हलवा, पूरी, सब्जी। Shut up! माँ। इतनी इंग्लिश तो मैंने भी सीख ली तेरे पे तो। पक्का ही नहीं इतना। आ गया, आ गया। हाँ। आगे ना बढ़ा, रास्ता छोड़ दो। बचाओ! अरे साले, कर ले स्टार्ट है। रजनी, बेटा, क्यों टेंशन में खड़ी है? क्यों हांडे नूने नूने? टेंशन तो होवेगी। तन्ने बता, जीजी आ जाया करदी इस टाइम तक, लेकिन आज कोनी आई। हाँ बेटा, या तो सोच मन्ने भी अंदर अंदर खाए जा रही है। अजीब सी घबराहट हो रही है। बेरा नी कित रहगी, एक बार फोन करके बता तो देंदी अगर जो किसे काम गई हो तो। बेटा, तू कर ले फोन उसके धोरे, वा सै कड़े। माँ, मन्ने कई बार फोन कर लिया, फोन बंद आ रहा है। फोन बंद आ रहा है तो डिम्पल धोरे कर फोन। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। ये मुंह लटकाई बैठा रहे, तन्ने शर्म कोनी आई के? गाम की छोरी गेल इसा काम करया। के करूं बाबू, होगी गलती, स्यामी ऐंठे थी। तो ये बेरा पाटेगा तन्ने, पुलिस ठा के ले जाएगी ना। फिर तो बाबू घंटा का बाप सै, जब पुलिस मन्ने ठा लेगी तो, हैं? मैं तो मेरा ही करूँगा। बाबू, दोषी यो भी सै, यो इसने ले जाया करदा, आजा उड़े चलांगे, ईब रे। अरे ओ, आग में पेट्रोल ना गेरे, चुपचाप खड़े रह। सारा कसूरवार तू है, करवा दिया हमारा तो काला मुंह। अरे मन्ने के करया है, मैं तो गाड़ी चलाऊं था, असली शक्तिमान तो थारला ए है। देख बाबू, नीची कूद चाहे ऊंची कूद, मैं जेल में नहीं जाऊंगा। अपने आले जो है ना पापड़ बेलने, सारे कर दे। बाबू, बात सुन ले, जेल में जान दे, बतेरा सर पे बिठा लिया है। रे इब को मरा ले ली ना, अगर यो माणसां मारेगा। रुक जा ना संदीप, किमे सोचण दे ना मन्ने। सोच लिया, ढूंढ का नाश करना है। अरे तू भाई सै कसाई। रुक जा राजवीर, राज एक काम कर। हाँ बाबू। 5-10 दिन थाम आड़े तै गायब हो जाओ, बाकी मैं संभाल लूंगा। कित जांगे? अरे तो ये गाम तै लिकड़ गए, दूणा शक कोनी होगा, न्यू कहेंगे खोटल है। या बात तो बाबू सही कहे हो। अरे बाबू, जो यो काम करण लग गया ना, बात ना घुमा, सही ढाले। जड़े जचण की हो। हाँ, हाँ, आ गई मेरे समझ में। आ जाओ। बन जाएगी बात, टेंशन ना ले। जनाब, आपका तो हाथ में है, करो किमे। देखो जी, उननै रेप करया है अर छोरी मारी है, तो मैं कुछ नहीं कर सकता इसमें। किसी बात करण लाग रहे हो? क्यूँ कोनी कर सकदे? आपकी तो कलम चालै है, बदल दो केस। ना जी, जिसा आप सोचो हो ना, मैं उसा कोनी। जो गुन्हेगार है ना, उन्नै सजा जरूर मिलेगी। सोच ल्यो। सोच लिया मन्नै तो जी। आप सोचो, दोषी है वो। एक मिनट रुको जी। हेलो। हाँ। करियो जी बात। हेलो, जय हिंद सर। सर, कातिल है ये। ठीक है सर, ठीक है, जय हिंद सर। घूम जाएगा केस इब? घूम जाएगा जी। चिंता ना करो, मेरे छोरे बच जाएंगे ना, तो मिठाई भेजूंगा घर में। माँ। हाँ बेटा। आज 3 दिन हो गए, मेरी भाण का कित्ते कोनी बेरा लाग रहा। तू इब नू बैठ ले तक। साहब, किमे बेरा लग गया? लग गया। कित सै वा? थारी छोरी की डेड बॉडी मिली है गंदा नाला में। Dead body? Dead body? के कहण लाग रहे हो? हाँ, डेड बॉडी। उसने सुसाइड करया है। सुसाइड? किसी बात करो साहब, मेरी भाण सुसाइड कोनी कर सकदी। क्यों नहीं कर सकदी? उसका पेट में किसी और का बालक था। के कहण झूठ बोलण लाग रहे हो? मैं झूठ कोनी बोलता, उसका पोस्टमार्टम में आया है, उसकी सारी डिटेल है। ना साहब, मेरी भाण इसी कोनी थी। झूठ बोलो। वा तो कदे घर तै बाहर भी कोनी निकली। देखो जी, सब नै आपकी लड़की पर भरोसा होया करे, लेकिन हकीकत कुछ और होया करे। और चलो, डेड बॉडी लियाओ उसकी। मन्नै गाम छोड़ना पड़ जागा। जै होगी पंचात मेरी आखिरी वारात, फिर आस जीण की लाइए ना। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। श्वेता, तन्नै ही बेरा है, मैं मेरी भाण तै कितना प्यार करया करता। मन्नै नू लागै है, वा मरी कोनी, किसे नै मारी है। अगर तेरी नजर में कोई बात सै ना, तो मन्नै बता दिए। भाई, लागै तो मन्नै भी इसा है अक वा मरी कोनी, पक्का मारी है किसे नै। पर इसा कौन कर सकै है? उसकी तो किसे गेल दुश्मनी भी ना थी। पुलिस आले नू कहै हैं कि उसका किसे गेल चक्कर था, उसके पेट में उसका बालक था, ज्यां तै उसने सुसाइड कर लिया। बालक था? ना भाई, किसी बात करे तू? मैं तो उसकी बेस्ट फ्रेंड थी, अगर इसी कोई बात होती तो मन्नै तो पहला बेरा लागता। सब झूठ है यो, इसी कोई बात ना थी। तो बेबे, उसका किसे गेल रोला होया हो हाल फिलहाल में, तन्नै बेरा उस बात का, तो बता दे। रोला? भाई, रोला तो होया था उसका, राजवीर की गेला होया था, पर वा तो छोटी मोटी लड़ाई थी। उस लड़ाई में मन्नै ना लागता कि वो उसकी जान ले सके है। राजवीर? हाँ, एक दिन बताई थी उसने मेरे तै, राजवीर की गेला उसकी हाथापाई भी हुई थी, उसने उसकै थप्पड़ भी मारा था, अर वा नू कहवै थी कि मन्नै छेड़े थे वे। पर भाई, मैं तो नुए कहूंगी, कुछ भी करण तै पहला जांच पड़ताल कर लियो। अर पुलिस आले नै जो थारे तै बात बताई है ना, वे साची कोनी। ठीक सै बेबे, मैं एक बार राजवीर तै बात करके देखूंगा, के बात थी, के नहीं। अर तेरा धन्यवाद, तन्नै उसकी इज्जत राख ली। भाई, मेरे आगे हाथ ना जोड़ो थम, मैं उसने अपनी फ्रेंड नहीं, अपनी बड्डी भाण ए मान्या करती। अर मैं तो चाहूँ अक उसने जल्दी तै जल्दी इंसाफ मिल जा। ठीक सै बेबे, चलो, इसे मारी बुलाई थी। राजबीर, साची बता दे, मेरी भाण किसने मारी है अर क्यों मरी है? भाई देख, सच्ची बताऊं ना, मन्ने कोनी बेरा। झूठ ना बोलै, तन्ने बेरा है। जै तन्ने सच्ची नहीं बताई ना, तन्ने जान तै मार दूंगा। मेरे ती श्वेता ने सारी चीज बता दी कि तेरा और मेरी भाण का झगड़ा होया था, तो मन्ने तू साफ साफ बता दे। भाई, मेरा कोई झगड़ा कोनी होया, झगड़ा तो राज का होया था। श्वेता मेरा झूठा नाम लगाण लाग रही है। राज का झगड़ा? क्यों, किस बात पे? राज उसने आंदी जांदी छेड़्या करदा, और फिर एक दिन उसने राज पे हाथ ठा दिया। इस बात की राज खुंदक खा गया, और फिर एक दिन गाड़ी में वा उसने मार दी। अरे तेरे बरगे घटिया इंसान इस गाम में बसे हैं। अरे थारी के लागत थी वा भाण, और थमने उस पे इतने लांछन लगवा दिए। जै तू जिंदा रहना चाहवै है ना, तो एक बार मन्ने राज तै मिलवा दे। उसका तो भाई मन्ने भी कोनी बेरा, उसके बाप ने वो अंडरग्राउंड कर राख्या है। मन्ने कोनी बेरा वो अंडरग्राउंड है कित्थै। तू सिर्फ उसने मेरा कहणा तै उस जगह बुला दे और उसने कह दे। राजबीर, तन्ने मैं अड़ै क्यों बुलाया हूँ? राज, तेरे तै आड़ै कोई मिलना चाहवै था। मिलना चाहवै था? अरे बावली बूच, अपना अंडरग्राउंड रहना जरूरी है। मिलना कौन चाहवै था? डिम्पल। डिम्पल? पता चले इसने तकलीफ का, क्यूकर तकलीफ होया करे। घटिया इंसान। राज, बेरा पाट्या, मौत क्या है? तन्ने मेरा छोरा मार दिया। इसने मेरी भाण मार दी। साहब, इसने पकड़ ले जाओ, इसने मेरा छोरा मारा है। मारा है, अर ताऊ मारा है। म्हारी छोरी मारी थी इसने, उसकी इज्जत का खेल्या था यो। साहब, के सुणन लाग रहे हो इनकी? पकड़ ले जाओ इसने अर कड़ी तै कड़ी सजा दियो। सजा? वा तो इसने मिलनी थी अर वा मिलगी। साहब, के कहण लाग रहे हो? हाँ, सही कहण लाग रहा हूँ मैं। यो दोषी था अर इसने इसके गुनाह की सजा मिली है। तो साहब, यो और यो, इसने तो इंसाफ करया है। अर थारा वर्ग्या की वजह तै म्हारे बरगे ईमानदार पुलिस अफसर ड्यूटी कोन कर पांदे। थारे बरगे ऊपर तै फोन करवा दे हैं, म्हारे बरग्या के हाथ बंध जा हैं। अर आप जाओ जी, इसका काम मेरा है, लिकड़ो आप। राज। यो आप तै कोनी मरया, यो इन्ने कोनी मारया, यो तेरी वजह से मरया। तन्ने कोनी सोची जब मैं समझाऊं थी अक बेटा ने रोक ले, रोक ले, ना समझ में आई तेरे, ये डूब के मर जा तू भी किते। मेरा जवान बेटा मरवा के ना तेरे शर्म कोनी आई बेटा? अच्छा, इब शर्म आवै है? वा किसे की भाण बेटी कोन थी, उसका रेप करा इसने। या बात मैंने पहले कह दी थी, छोरा गलत लाइन पकड़ रहा है, जमा नी समझाया, जमा नी रोक्या। सही कह स्याणी, जब मैं इसने टेम पर संभाल लेंदा, आज यो दिन कोन देखना पड़ता। बाप के आगे बेटा मर जा, यो दुख मोटा होया करे।